वर्षा वर्षा स्कूल जीवन कि वर्षा हाँ भाई जाऊँ। रेडी है लुहा हाँ हो जा मारे किसी भूलिनी तो हाँ हाँ भाई मुझे भूली जाइए। भाई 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 आज आम स्कूल कौन है कौन पचार आज आम स्कूल पचारे भगवान को देखी तू कौन कहलु बोले हाँ मु भगवान को देखी मोलाट दिन मो बापा माँ को देखनी मो भाई हूँ मोर सब किछ तमें मो भाई तमें मो भगवान हो तते मु कथार पारिबी एबे चल चल वर्षा वर्षा एबे आसे ड्रेस चेंज कर सेलो सुदामा सुदामा कुआडे गलु कि ठिकादार डाकुचंदी हाँ आसी हाँ गुंदाई कौन कौन है ठिकादार कौन खबर देइचंदी आ कौन जाई देखा करी हो ठीक है वर्षा वर्षा मो सार्ट आनलु मा हाँ भाई नहीं कि जाऊँ ए है मो भाई के चिरा पटा ड्रेस पिंचोनी हाँ जा जानचु सुदामा काली राति पाइना राखी पूर्णमी सतरे जानचु ना काली मो भौणी कही राखी पूर्णिमा मोर सुना मुदी ही दरकार सुदामा कौन है ना चल
ହଉ ସୁଦାମା ମୁଁ ଯାଉଛି ମୋର ଟିକେ ଘରେ କାମ ଅଛି। ସୁଦାମ କିରେ ହଉ ଆସେ। ଆଜି ତମର ଏତେ ଲେଟ୍? ହଁ ମାଲିକ ଆଉ ଟିକେ ଲେଟ୍ ହେଇଗଲା। ହଉ ହଉ ଯାଅ ତମ କାମ କରିବ। ଆଜ୍ଞା। ସୁଦାମ ସୁଦାମ ଆଇଲୁ। ହଁ ମାଲିକ ଯାଉଛି ଯାଉଛି। ସୁଦାମ ଏ ପଇସାଟା ନିଅ, ଛକରୁ ଜଳଖିଆ କରିକି ପଳେଇ ଆସିବ। ଆଜ୍ଞା ମାଲିକ। ମାଲିକ ଦେଲେ ପଇସା, ଏବେ ଯିବି ଯାଉଛି ଜଳଖିଆ କରିକି ଆସିବି। ଜଳଖିଆ କ'ଣ କରିବି? ରାତି ପାଇଲେ କାଲି ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା, ଏଇ ପଇସା ରଖିଦେଲେ ମୋ ଭଉଣୀ ପାଇଁ ଭଲ ଡ୍ରେସ୍ଟେ ହେବ। ହଁ ମାଲିକ କାମ ସବୁ ସାରିଦେଲି। ସବୁ କାମ ସରିଯାଇଛି? ଆଜ୍ଞା। ଏଇ ନିଅ ତମ ପଇସା। ବର୍ଷା ବର୍ଷା ଏ ବର୍ଷା, ଏ ବର୍ଷାରେ ତ ଝରର ଖଇ ଫୁଟୁଛି। ଭାଇ ଉଠ ଭାଇ। ଭାଇ ବର୍ଷା ତା ଜ୍ୱର କମିଛି ତ? ହଁ ଭାଇ ମୋ ଜ୍ୱର କମିଯାଇଛି ଭାଇ, ଆଉ ମୋତେ ଜୋର ଭୋକ ଲାଗିଲାଣି। ହଉ ହଉ ଟିକେ ତୁ ଏଇଠି ବସିଥା, ମୁଁ ନେଇକି ଆସୁଛି। କ'ଣ ନେବୁ? ସବୁ ତାର ଜଳଖିଆ କିଛି କିଛି ଦେବେ, ପାର୍ସଲ। ସବୁ ସବୁ ଦିଟା? ଆଜ୍ଞା।
30 टଙ୍କା ହେଲା। हो भाई मु तुमको काली दे देबी पैसा टा। चल चल बाकी बाकी नहीं चल। कुआड़ू कुआड़ू चली जाऊँ बाकी। भाई से जलिखार जी पैसा दाम मत किसी काम दियो मुझे काम करके सुझी देवी। हो बासन अच्छी जहाँ जा किसी टेबल कतर जा धोई देगी आसबू जा मुझे देमी तापर। हो माजिदेलु हो ठीक अच्छे हाँ तान दौर जा। वर्षा वर्षा ए वर्षा ओठ जलिखा खाता भाई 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 कला आज राखी बंधन कौन एत जल्दी शुईचु। हौ चल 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 रेडी हो चल चल। जाऊजी ओहो भाई भाई तती मोरा रहिला रण कहिबुनि कथा पति तण। भाई तती मोरा रहिला रण कहिबुनि कथा पति तण। तो आखिर केबे देबिनी मुलुह तो आखिर केबे देबिनी मुलुह हसेबी तोते सारा जीवन। राखी बांधिली राखी बांधना राखी बांधिलु तो रखिबी मान। भाई तती मोरा रहिला रण कहिबुनि कथा पति तण।
କିଲୋ ବର୍ଷା କୁଆଡ଼େ ଯାଉଛୁ? ଆଜି ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ତୋ ଭାଇ ତୋତେ କ'ଣ ଦେଇଛି? ଆଜି ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ମୋ ଭାଇ ମୋତେ ଏଇ ଡ୍ରେସ୍ ଦେଇଛି। ଛି, ଭାଇ ତୋତେ ଏଇ ଡ୍ରେସ୍ ଦେଇଛି? ବିଲକୁଲ ଭଲ ଲାଗୁନି। ପବିତ୍ର ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କର ପବିତ୍ର ବନ୍ଧନ। ଦବା ନବାର ନଥାଏ, ସ୍ନେହ ମମତା ଭଲ ପାଇବାର ଥାଏ। ହଉ ଲୋ ବର୍ଷା, ଯାହା କହିଲୁ ଏକଦମ ଠିକ୍ କହିଲୁ। ହଉ